तथ्याङ्क उपसमितिया मानन्धर दुजः सफू। कार्य समितिया निर्णय कथं संघया आर्थिक भार मलाकुसे मानन्धर दुजः बही संघया धाःम्हु दुजःपिनिगु घलः सफू पिथनाः सम्बन्धित त्वाः गुथि खलःया धाःम्हु खलःपिन्त थ्यंकेगु नापं जिम्मेवारी बियाः ज्याझ्वः न्ह्याकेया निंतिं तथ्याङ्क उपसमितियात स्वीकृति ब्यूगु कथं मिति 2070 कार्तिक 14 गते बिहिबाःया दिनसं नेपाः बैंक्वेट, लिंक रोड, इन्द्रायणी केन्द्रीय मानन्धर संघया तत्कालीन सभापति रविनारायण मानन्धरजुपाखें उलेज्या यानाः उपस्थित सकल दुजःपिन्त उगु सफू छपाः छपाः बियाः पित बीगु ज्या क्वचाःगु जुल। थुइत विशेष रूपमा चाहिँ न्यनादीत जिं इनाप यानाच्वना। आः जिं सःते मरु ल्हाः खलःया तुलसी नारायण मानन्धरजुयात। तथ्याङ्क उपसमितिया मानन्धर दुजः बही सफू धकाः चाहिँ जुन व प्रतिवेदन ब्यूगु दु, व अन चाहिँ मानन्धर संघया अछि आर्थिक भार मलाकुसे चाहिँ मानन्धर व डाइरेक्टरी पिकाःगु खनी। व सम्बन्धय् सचिवजुया प्रतिवेदन चाहिँ दु खनी। व चाहिँ 70 साल कार्तिक 24 गते चाहिँ उलेउ ज्या नं जुइ धुंकूगु व, तर व सफूया सम्बन्धय् चाहिँ अछि झी कोषाध्यक्ष भाजुया प्रतिवेदन चाहिँ झी आम्दानी खर्चया पट्टि छुं हे मरु। तर व आम्दानी खर्च चाहिँ झी मानन्धर संघया आर्थिक नियम दुने च्वना याना चाहिँ सफू पिकाःगु खः कि मखु, उकिया चाहिँ विस्तृत विवरण चाहिँ जितः माल का। छगू समिति मानन्धर दुजः बही सफू 70 7/24य् उलेज्या जुइ धुंकूसां कोषाध्यक्षया प्रतिवेदन छाय् मवल? थ्व विषयलय् झी दिवंगत जुयादीम्ह पूर्व सचिव भाजु प्रेम साय्मिजुं थ्व स्वयाः न्ह्यःया 24औं प्रतिनिधि सभाय् नं थ्व क्वेसन यानादीगु खः। वय्कःयात जिं छु जवाफ बियागु खः, व छिकपिं सकसितं लुमं जुइ, सकसिनं लुमं जुइ। आः तक उकिया स्ट्याटस व हे खः। धयागु मतलब छु धाःसा, थ्व मानन्धर दुजः बही सफू पिकायेगु धकाः चाहिँ कार्य समितिं निर्णय यानाः सफू नं पिहां वल, बांलाक ज्या नं जुल, उकी उलेज्या नं जुल, तर आन्तरिक रूपं उकी प्रक्रिया पूरा मजूगु कारणं केन्द्रीय मानन्धर संघया हिसाब किताबय् थ्व दुमथ्याःनि आः तक। केन्द्रीय मानन्धर संघया कार्य समितिया बैठकं जिके थन माइन्युटया कपि नं दु। व छाय् विवादय् खँ छाय् थन केन्द्रीय मानन्धर संघया बैठकय् तथ्याङ्क उपसमितियात मानन्धर संघयात आर्थिक भार मजूगु किसिमं थःपिन्सं व्यवस्थापन यानाः थ्व पिका धकाः अधिकार बिल। व अनुसार वय्कःपिन्सं यानादिल, यक्व बांलाक ज्या यानादिल, उकी सुभाय् नं बिल। तर छु धाःसा उकिया हिसाब किताब संघया आर्थिक प्रतिवेदनय् वयेत केन्द्रीय मानन्धर संघया कार्य समितिं अनुमोदन यायेमाः धयागु चाहिँ निर्णय कार्य समितिया निगू निगू बैठकं निर्णय याःसां कार्य समितिया बैठकय् व आः तक प्रस्तावया रूपय् मवःनिगुलिं व अनुमोदन मजूनि। सायद आः थ्व स्वयाः लिपा हिसाब किताब फुक्कं तयार जुइ धुंकल। व सम्बन्धित व्यक्ति झी संयोजक भाजु पासां चाहिँ सम्बन्धित व्यक्तिपिन्त लःल्हाये नं धुंकूगु खः थ्व स्वयाः न्ह्यः, तर छु जुयाः कार्य समिति मल्वःगु जिं मस्यू। कार्य समितिया अनुमोदन मजुइकं जि कोषाध्यक्ष हैसियतं उकी चाहिँ इन्टरटेन याये चाहिँ जिं फइ मखु का। व जवाफ चाहिँ जिं थ्व स्वयाः न्ह्यः नं बियागु खः, आः नं जिगु जवाफ व हे खः।